जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत है सबके अपन यूट्यूब चैनल योग से जुड़ा। संगवारी हो, कैसे हो आप? सब बने बने हो ना? आशा करत हूँ सब बने हो, स्वस्थ और मस्त हो। हम जो स्वस्थ और मस्त हन। तो संगवारी, चलो आज के नवा व्लॉग के जो शुरुआत करथन। और आज मैं बहुत लेट से व्लॉग स्टार्ट करत हूँ, ताकि आज मैं बता नहीं सकूँ, इतना मोला आलसी लगत है, जैसे आलसी नहीं कि मोर काम इतना बिगड़िस ना, मतलब चलो, बने रहो, बाद में बताओ का काम बिगड़िस तेला, ठीक है? अभी वो काम नहीं कर सकती। संगवारी हो, तेकरा में मोर दीदी हा कपड़ा जमावत रहे हवन, ये दे कपड़ा निकाल के ला के रखे रहिन तेला, अउ उही बीच आगे मोर ननद हा, ये दे भांची ल देखावत रहिस ते, चलो देखो। देखो, भांची आगे। ए, कपड़ा मुड़ा के देखो। सुत के। हाय। हाय। सोही वो, जसुदान। सुते बर आए हमर घर। गर्मी में सोवत नहीं है, चलो। फैंसी आए। उतर ना बेटा, खड़े होने का। गंदी लड़की। ये देखो, कैसे रेंगत तेला। ओकर गुपचुप ल मैं धरे हूँ। जी से नहीं है। महारानी कैसे गुपचुप खाते हैं। रोवत रहिसे। देन बेटू, चेस्टू पर नहीं रहेगी। दे दे, अभी तो देखो पानी मस्ती करत है। दे दे। ने। तो गुपचुप लेके ला हूँ। क्या? और दूँ? गुपचुप लेके लाई हूँ मैं तो। बहुत दिन के बाद खाई छे। काबर चिल्लाथस वो? चुच्चू रे, का कथस? का का कहिथे? हे, फट जाएगा। तो शहर से आऊँ संगवारी हो। दादी का है बेटा, रख दो इसको। काकी ले बोल तो। काकी। का है? का चाहिए? गुपचुप ला मांगत हे। संगवारी हो, तो उतना बेर मैं अपन दुख पीरा बतात रहे हूँ ना, का बताऊँ आज के दुख ला मैं, हाँ। आज ऊपर से ना देख, मतलब मैं सही टाइम में मोर सब काम बुता हो गे रहिस हे बे। नहीं, अउ ना आज ब्लाउज मन के सिलाई खोलत रहूँ, इतना दिमाग इतना इरिटेट हो गे रहिस हे, इतना गर्मी, मोला सॉफ्ट साड़ी पहने के इच्छा होत रहिस हे, अउ ना ब्लाउज मन टाइट होत रहिस हे, तो साड़ी के मतलब ब्लाउज के सिलाई खोलत रहूँ, इतना सिलाई के ऊपर सिलाई रहिस हे कि निकलत तक नहीं रहिस हे, मोला असकट लाग गे रहिस हे। सिलाई निकालत ले 1 घंटा हो गे रहिस, दू ठन ब्लाउज के सिलाई निकालत ले मैं छोड़ देव। तब मेरा शाम का सीधा रेडी हो, ये दे पहन ओढ़ के रखी दे। मतलब नया साड़ी पहनूँ कि सोचे रहे हूँ, लेकिन वो साड़ी मन मोर से नहीं हो, कोई ब्लाउज के सिलाई नहीं खुलिस ना, मोर झंझट लग गे रहिस हे। तब मैं है ना 1 बज चुके रहिस हे, ऊपर से मोर वीडियो भी नहीं जात रहिस हे, काबर कि आज नहीं, यानी कि 2 दिन हो गए, जियो के नेट इतना स्लो चलत हे नहीं कि ना का बताऊँ, मतलब चलते ही नहीं है, फोन भी नहीं जात हे ना, कुछ डाउनलोड कुछ नहीं हो सकत हे, स्टेटस कुछ नहीं, तो वीडियो भी अपलोड नहीं हो पाइस समय में, और पीछे हो गया हूँ। चाहत के शॉर्ट वीडियो डालना चाहत हूँ तो शॉर्ट वीडियो भी अपलोड नहीं होइस हे। दादा लइका पूरा गुपचुप बगरात रहिस। अरे फट जाएगा। दादा मन पागल हे दादा, देख ना पूरा गुपचुप बगरात रहिस। खाना तो निकाल के देख, ठंडा निकाल के सब लोग बगरा डरबे। तो हमें क्या कुछ नहीं देख सकते था। इसको छोड़, छोड़ इसको। मैं लइका मन ना काहे करन नहीं देवे। इतना गुपचुप खाथे मन ह कि 10 रुपया गुपचुप ला दोनों बहिनी सिरवा दी। एमन इतना गुपचुप खाथे। ए! दे, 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 चल दे, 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 मैं देत हूँ, दे, देत हूँ। पूरा मसाला लगा चाहिए, मतलब मसाला डाल के। देत हूँ मैं, देत हूँ, बोलो ना, देत हूँ, बोलो ना, धर मत, धर मत, तेहा। अभी मैं रील बना के तैयार हूँ, अब मोर सुरता नहीं आते कि मोर तो नेट नहीं चलत है कि का? नहीं खास? नहीं खास? हाँ, ले, नहीं खास, नहीं खा, वापस कर दे। चाहे देख का। अब मैं कैसे करूँ, तैसे लाग गे मोर जी। मैं वाईफाई लेके ले दे के वीडियो अपलोड करे हूँ। अउ अब तो एगो कोई दिन है ना, इसने निकलथे, नहीं हो पात मोर। सोचत हूँ वाईफाई लेके ही शूट करूँ का ठो। ऊपर चले मैं रील शूट करे बर। संगवारी हो, ये देखो मोर भांची छत में आए हूँ मैं, हाँ, वीडियो बनाए बर। तैयार हुआ है ना वो वीडियो बनाए बर? मोर संग वीडियो बनाए बर, हाँ? अगर मम्मी मन छत में है, ये दे। कुछ, कुछ, कुछ बेटी रे, देखो, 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 देखो। क्यूट सी, हाँ? गर्मी मारे रोवत हे ना वो। चुप। चुप है छत में। सब हवा मजा लेवत हे मौसम के। मस्त एकदम गर्मी संगवारी हो आज। ए दे, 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 नहीं रो बेटा, नहीं रो री। आई, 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 ले दे। नहीं? का दो बता ना बहू। चुप का दे। चुप देना का दे। का चाहिए बता तो, आ तो तिया। आज थोड़ा ठीक है, पानी तीखा भी है लेकिन। ई कर ले ला, हाँ। बने लागत है। ठीक है, थोड़ा तीखा कर देते, लेकिन खट्टा करना चाहिए ना, तीखा नहीं करना चाहिए। हाँ। ऊपर से मैं मीठा पानी मांगे। चलो संगवारी हो, गुपचुप खाबो। अब्बड़ टाइम के लगे ला, 6 बजे के अभी। ये तो 8 बजे के। मैं देखते नहीं हूँ। 8 बज गए हैं। खा लेते हैं तब मस्त। का? हाँ। का? टीवी का आवाज ला बंद कर दे। गुपचुप ना। ले आए देवा थोड़ा। ते डोकरी दाई हरस वो? ते डोकरी दाई हरस? फुलोवत या पुतरी ला। सेक दे बेटू, पेटू सेक दे। ते डोकरी दाई हरस वो? है? बता दे, अभी पूछेस त, पूछिस त हाव के हस। है? ले, ले, बंद कर दे। बता ना वो। ले फूल के, बस, बस, अब बता। ते डोकरी दाई हस वो? हैं? चल सेक दे ला, सेक, चलो। सेक, सेक दे, सेक दे, दई, सेक दे, दई, मोर पुतरी ल वो, हाँ, दई, मोर डोकरी दाई वो। मम्मम दे दे, मम्मम। अब पतलू ओला सेक, ओला दे, पतलू पेट ला सेक ओकर। चिची जी करे एकर। चिची, चिची नहीं करे, पेट ला चपक अच्छा होगा। हाँ। हाँ। चल जल्दी कर, जल्दी। छवि इधर देख तो, इधर देख तो, एक बार देख ना, इधर देख ना। देख ना वातिर बाऊ, इधर देख ना, एती, एती। गाना च में ध्यान रहथे तोर तो निंगा एकदम। देख तो। झाऊ। अच्छी बेटी ना। हाँ, चुप, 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 चुप। क्या है? तो चलो संगवारी हो, वीडियो आज के बस इतना ही। वीडियो लाइक कर दो, कमेंट कर दो, शेयर कर दो और ना वो तेरे मेरा सब्सक्राइब कर दो फटाफट से। और लइका हर रोवत हे। तो चलो ठीक है, गुड नाइट, राधे राधे, जय जोहार। राधे राधे बोल, राधे राधे बोल, राधे राधे बोल, कैसे बोलती है? दादा अभी लेट से आही, थोड़ा सा गाड़ी वाड़ी बिगड़ेगा अंदर से। तो चलो ठीक है, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बरत भी नहीं है, कैमरा पकड़ा, बोल मारे।